ओए हीरोइन, जल्दी कर। अउ कुछ सामान मन हॉल में रख दे हन। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आप मन बोलथो ना कि दीदी इही जगह ले अपन व्लॉग के स्टार्ट काबर करथे, काबर कि मोला ये जगह बहुत अच्छा लगथे, कंफर्टेबल भी महसूस होथे अउ यहाँ पे थोड़ा सा लाइटिंग वगैरह आथे, ओकर कारण अपन व्लॉग के स्टार्टिंग होथे, हमेशा यही जगह से होथे, है ना। त चलो फिर आज के हम व्लॉग ला स्टार्ट करथन संगवारी हो। वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहू। वीडियो अच्छा लगही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करो संगवारी हो। अउ अभी तो फिलहाल करना हे मोला पूरा अपन बैग पैकिंग, अब यहाँ से हमला जाना हे, है ना। तो चलो फिर बैग पैकिंग करथन। चलो जी, सामान वामान निकालना हे नहीं। मैं तो जमा हूँ बस। अच्छा चल ना, वो बाकी वाला भी करना हे ना। तो संगवारी हो, हमर मन के सामान इतना सारा निकल गे हे। कल जर हो जी विदा हमर मन के, कैसे जी? कल या परसों। कल या परसों अब विदा हो जी हमर मन के। अउ एती बाबू के सामान पैकिंग हो गे, एती एकर पापा के भी हो गे, मोर भी एमा निकल गे, बाबू अउ मोर दोनों एके में। एती पति देव मोर दोनों कपड़ा एमा हे। अउ देखो अतना कन अभी हमर मन के कपड़ा अच्छा बहुत ज्यादा हे, है नहीं? तो संगवारी हो, यहाँ जाए के मन तो नहीं करत हे, लेकिन का करो, मजबूरी हे जाना। लगही, कब के नया घर बन के पूजा भी हो चुके हे। देखो संगवारी, इतना सारा भी पैक हो गे, पूरा फुल हो गे हे। अभी अउ कुछ कुछ निकालना हे सामान मन ला। मन तो उदास हे संगवारी हो, लेकिन का करो, करे लगही। जैसे लड़के मन के विदाई होथे ना, वैसने मोर विदाई होने वाला हे कल या परसों। संगवारी हो, अपन घर ला छोड़ के जात हे ना, तो बिल्कुल भी अच्छा नहीं लगत हे। एको कन छोड़े के ही मन नहीं लगत हे। इतना दिन हो गया पूजा होए, पर मतलब हमन ला तो सेकंड दिन ही हमन ला जाना रहिस हे, पर हमन आज नहीं कल, आज नहीं कल, ऐसे कर करके इतना दिन बिता देन हमन ह। पर एक न एक दिन तो जाना ही हे ना अपन घर ला छोड़ के। अउ अपन घर अपन घर होथे संगवारी हो, जहाँ मैं ह शुरू से ही मतलब शादी होके डायरेक्ट यहाँ हूँ, 5 साल बीत गे, ओकर बाद अब एक घर ला छोड़ के फिर अब दूसरा जाना हे। तो शादी होके यहाँ हस, मैं बचपन से यहाँ रहत हूँ, समझे? वही तो, एक लड़की ह अपन मायके ला छोड़ के एक यहाँ आथे ससुराल, है ना, फिर वो घर, एक घर ला छोड़ के मैं फिर दूसरा जगह हूँ, फिर मैं सेटल हूँ, वो मोला संभलत वहाँ के लिए मोला फिर से टाइम लगे। संगवारी, मोला सच में बता, मोला ऐसे फील होवत हे जैसे लड़की मतलब जैसे शादी होए के बाद में मतलब घर जैसे जाथे नहीं, मतलब अपन पति देव के यहाँ घर जाथे तो जिस प्रकार के फील होथे ना, वही टाइप से मोला भी अपन घर छोड़ के जाने वाला हूँ, ऐसे टाइप के फील होवत हे। मतलब अब ससुराल जाथे नहीं लड़की मन, वैसे टाइप के महूँ अपन नया घर बसा बर जावत हूँ, ऐसे टाइप के लगत हे। मोला भी वैसे लगे संगवारी हो, जैसे मैं ह अपन मायके ला छोड़ के ससुराल जाने वाला हूँ, ऐसे फील हो रहिस हे, बहुत दुख हो रहिस बहुत दिन से। वैसे ही सेम आज मोला फील होथे कि मैं फिर से अपन मायके ला छोड़ के फिर से ससुराल जावत। चलो फिर फटाफट अब निकालथन दूसरा सामान मन ला, कपड़ा ह निकल गे हे, धीरे धीरे करके तैयारी करत हन संगवारी हो। अभी तो ये जितना भी बेड हवे ना, सब ला पूरा खाली होही अभी। सब ला उसारना हे, मतलब पूरा फोड़ना हे अउ सबो ला वहाँ जाके सेटअप करना हे, तो बहुत ज्यादा मेहनत करे लगही अभी तो। हालत पस्त होने वाला हे इतना ज्यादा गर्मी में। आप मन बताओ कि आषाढ़ लग गे हे तो पानी गिरत हे, नहीं गिरत हे? हमर डाहर तो बिल्कुल नहीं गिरत हे, एकदम गर्मी हे। चल जी। चल जल्दी जल्दी कर, जल्दी जल्दी कर। ओए हीरोइन, जल्दी कर। कागज जल्दी जल्दी कर रही हूँ। तो संगवारी हो, सब सामान मन ला देखत हे कि काला ले जाना हे, काला नहीं ले जाना हे करके। देखो, अभी बेड ला पूरा फोड़ना हे मोला, तो एला खाली करत हन, ओकरे कारण पूरा घर ह देखो कैसे दिखत, चोरो बोरो पूरा। ये सब सामान ला हमन ला ले जाना हे वहाँ नया घर में। कैसे एकदम धुर्रा धुर्रा हो गए, देखो नीचे दीवार। धूल तो हमर बिरगांव के पहचान हरे। पंखा ल चालू कर ना जी, गर्मी लगत जी। अभी ये जगह मत फेंक जी, एकदम गंदा तहूँ। हाँ, अब मैं जानते रहूँ यही काम बोलबे करके। आज है सगाई, सुन लड़की के भाई। हाँ, हाँ, गा ले आज गाना, कल जो गाना गा के बताबे मोला। ठीक है। नाच के जरा बता। अच्छा, अच्छा, उठा गद्दा ला। वही रात महूँ देखत रहूँ, कहाँ के ढक्कन, एमा होही हो सके ते वाले खंड में। हाँ, ले नहीं, दहू मन तो ही मम्मी। हैं? ओमन तो भराए हे का खड्डे हे मन। देख, खाली हवे ना, एक आध दो ठो। मोर ख्याल से भराए हे तइसे लगथे। दाल वाल धरे बर, आटा वाटा। हाँ, हाँ। धरे बर, पानी धरे बर। हाँ, एक ठो ड्रम ला छोड़े, बड़े ड्रम ला। हाँ। भाई, नाच के जरा बता। हाँ। यहाँ दिखाई लेटर रखे जी, दबा के जी। रविशंकर शुक्ल के रखे लेटर दबा के। ये ले, काका। संगवारी हो, बहुत यादगार चीज हरे, ये चीज है। देख लो, ये का हरे? आंसर शीट हरे कोरोना काल के। देख लो। हाँ, हाँ। कुछ यही प्रकार से रहा करत हे। तो संगवारी हो, देख सकते हो हमर दीवान के का हालत हो गई अब। कितना सुंदर दिखत रहे हमर रूम ह, ते पूरा तहस नहस हो गया। अब कैसे उजड़ के तहस नहस भी वही होथे जी। देखो, एक एक करके सबो पाटा मन ला अभी निकाली, सब अलग अलग खंड में बटी, दिखत अतना बड़े जान हे, पर पूरा अलग अलग करके निकाली। अब देखो, ये वाले प्लेट, ये दे, एकर अंदर बहुत शानदार चीज दिखी अभी। कैसे जी? अरे निकाल भी। स्क्रू मन निकल गए हे? स्क्रू मन हे? अब ये रूम हा हमर मम्मी के रूम हो जी, साथ में बाबू के फोटो हो जी। कैसे? अब मम्मी के रूम होने वाला ये रूम हा। एला निकालने लगी का पहली? आराम से, आराम से। अब वाओ, गजब। देख सकथव संगवारी हो, कतना सुंदर दिखत हे हमर रूम ह। मोर करतूत नो हे, चूहा मन लेग जाथे इसने। बाप रे, छी, नल्ली बरोबर दिखत हे। एला चूहा मन लेग जाथे जी, मोर कुछु करतूत नो हरे। जबकि अउ सफाई हो चुके हे, बता कई बार हे इहाँ ले। अभी देखबे ना, एक आध ठन चूहा के पीला मन तको निकली, देखत रह अभी। चा, ले कते डाले। केला एला। देन बाहिर में लेके आवत हूँ। संगवारी हो, देखो, गर्मी के दिन में पानी के दिक्कत हो गया, बोर मन चलत नहीं है। देखो, बाहर से पानी लाबर लगत है। ये देखो, संगवारी हो, हमर बिरगांव में बहुत ज़्यादा दिक्कत है पानी के, और हमर यहाँ पहले बार होइस हे ये साल कि पानी के दिक्कत होइस हे। ऐसे कोई साल नहीं रहिस कि हमर यहाँ दिक्कत हो जाए, भगवान की कृपा से पूर्ति हो जावत हे। आराम से मम्मी, गिर जाही। देखो मम्मी हा पाइप लगा हूँ, तभो ले डूम डूम के डालत जात हे। भराने वाला मम्मी, भराने वाला है, मत टेंशन मत डाल। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमर रूम पूरा तरीका से खाली हो चुके हे, मतलब कि जो दीवान रहिस हे, वो पूरा तरीका से खाली कर ले हन दीवान ला, पूरा रूम तहस नहस हो गए संगवारी हो, मतलब कि जैसे पूरा जमे वमे रहिस हे, सब सामान बाहर निकल चुके हे। ये देखो, दीवान के पूरा सामान मन ए जगह अभी रखा है, बाकी सामान मन ह हॉल में रख दे हन। तो संगवारी हो, एकदम बेकार लगत हे, सही बतात हूँ, अपन मम्मी पापा ला छोड़ के जाए बर बहुत बेकार फील होवत हे, पर का करबे, जाए बर पड़त हे हमन ला, है ना। अब घर बन गए हे त। और नीचे में लगा हमन बिस्तर, और ये देखो वैभव बेटू का खात हे, अभी रात में 12 बजने वाला है और नड्डा खावत हे। कैसे बेटा, नड्डा खा रही सोनू, मेरे लाडला बेटा। अरे हो, आज जो हर हमन के ये कमरा में लास्ट दिन हरे, एकर बाद हमन हा कल नया घर में शिफ्ट हो जाबो संगवारी हो। तो देखो आज हर हमन हा का खावत हन, एंजॉय करत करत, तेला देखात हूँ आप मन ला। ये देख रहे बांटत हे, का चलत हे जी? नड्डा पार्टी। अरे ते देखो, वैभव बेटू ला। यहू एंजॉय कर लेथों करके करत हे संगवारी हो, देख लो। कैसे बेटू? नड्डा पार्टी कर रहा तू भी? पैदा होके आया था पापा, तो इसी रूम में आया था, बोला थे। हाँ। देख बे, ला, मुंह ना पीछे कर। वाह, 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 नड्डा पकड़े असन करथे। दे मोला बोला, दे मोला बोला। हाँ। पकड़, पकड़, पकड़ी, पकड़ी, पकड़ी। हाँ, मेरे को नड्डा चाहिए सीधा मुंह के अंदर। ये। हाँ। देखो संगवारी हो, संगवारी हो, सब सामान मन ला तो हमन ह निकाल के रख डरे हन, जैसे कि बेड वेड हो गए। देखो, आज जमीन में सोना होवत हे और कुछ कुछ सामान मन पैक करके भी रख डरे हन, कुछ कल जोर करबो। एकर बाद सामान ला गाड़ी में वहाँ भर के वहाँ ले जाबो। एकर बाद कल जो ही शिफ्ट होबो शायद, और सामान वामान जमाए में टाइम लग जाही, तो कल फाइनल है शिफ्ट होना है वहाँ। तो आप मन ला कल से या परसों से आप मन ला वहाँ की वीडियो देखे मिलही। तो आप मन ह जैसे ये वाले घर में मया दुलार देवत हो, ओसने वो वाले भी घर में मैं दुलार दूँ, कैसे? अब तो दो जन होंगे संगवारी हो, हमें ला खुद इतना बेकार लगत हे यहाँ से जाए बर। मम्मी पापा ला फुल मिस करबो और आप मन भी करहू, मोला पता है। तो अभी फिलहाल हमन हा तीनों कोई हमन वहाँ रहिबो। तो संगवारी हो, ये वाली वीडियो ला बस अतने दूर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला अच्छा लागी तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो ता सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। आप मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा जरूरी है, है ना, बहुत ज़रूरत है। तो आप मन हा हमन ला ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो और वीडियो ला लाइक करे करो, कमेंट करके जरूर बताया करो। और अभी कमेंट के रिप्लाई नहीं कर सकत हूँ संगवारी हो, ओकर कारण माफ़ी दो। अभी व्यस्तता कुछ ज़्यादा हेवे, अभी छट्ठी के कार्यक्रम, एक बाद कंस्ट्रक्शन के काम चलिस हे, मतलब यही 6 महीना हो गए कम से कम रिप्लाई नहीं मिलत हे। तो आगे अभी जैसे हमन व्यस्तता अभी खत्म हो जाई ना, मतलब कि हमन एकदम का बोलथे ओला? फ्री हो जाओ। हाँ, फ्री हो जाबो ना, तो आप मन के कमेंट के, हर एक कमेंट के रिप्लाई दे के जरूर कोशिश करबो। तो आज के वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।